छाजी या बदमाश है बाबर मां तोखे घणो बर्दाश्त कयो आहे हाणे जे अॻिते कदम खई न त सुठो न थींदो कमदार पंहिंजी ज़ुबान खे लगाम ॾे सूअ मुंहिंजी हवस न पर मुंहिंजो प्यार आहे असां त ग़रीब आहियूं पर बेग़ैरत न हाणे वक़्त जे राज़ननि ऐं फिरौननि खे नाहे छॾिणो कमदार ज़बान संभाले ॻाल्हाए न त जॾहिं त मुंहिंजी तोसां का दुश्मनी नाहे सच चवंदा आहिनि त गोह खे खुटी खाए ॻोल्हे शिकारनि जा घर मोतार साईं पेट्रोल तव्हांजो ऐं दिली मुंहिंजी दोदा खान जी जागीर में सोबी बदमाशी तोड़े यकीन सोचो केतिरो न सुहिणा साईं मूंखे प्यार ॾे तूं चरी नथी पवां हा हा जो प्यार न कयां तोखे ठाहियो मौला रुगो प्यारी मुंहिंजे लाइ हिन दुनिया में रुगो जीअं पियो तुंहिंजे लाइ जो प्यार न कयां हा बाबर खान घणनि ॾींहंनि खां पोइ यादि कयो अथई मां बि ॾिसां त कीअं थी निकिरी घर मां ॿई जेको भॼी चढ़ी था थियनि तोता खान जीअंदो ई पंहिंजे ढंग सां आहे त दुश्मन खे मारींदो ई पंहिंजे ई ढंग सां आहे मां सुबुह जो सऊं पंहिंजे भाउ सालार लाइ वठण आयो ख़ुदा जे वास्ते मूंखे तव्हां वठी हल मुंहिंजो त दम थो घुटिजे इन जाल में बजाएगा मुझे मोला तोखे शायद ख़बर न है त ही जिब्रान जी हद है अॼु खां पोइ मुंहिंजो मक़सदु खान न पर तुंहिंजा दुश्मन बि आहिनि अस्सलाम वालेकुम दोदा खान वालेकुम सलाम दरिया खान अॼु वरी कीअं अचण थियो आहे दोदा खान मिस्कीन गरीब हारियुनि सां अख चुरांद न कर छो ताजी जो इंसान सुजाग आहे मरू ॻोठ वारनि जो सुकून बर्बाद न कर बंदि कर इहा पंहिंजी अणढंगी तकरीर काफ़ी टाइम खां वठी बक बक शुरू कई अथई दोदा खान थधो थी थधो जज़्बात सेहत लाइ नुक़सानकार आहे दरिया खान खेल त आहे अचण सां बाहि बाहि कड़ी ॿारी थी वे त मां तुंहिंजे लाइ थधे जो बंदोबस्तु कयां ताक़त सां मिलाए कमदार थधो पंहिंजे भतार खे कर जेको वते तो खखर में खड़ा हणंदो पंहिंजे अचण जो मक़सदु ॿुधा ऐं हितां हलंदी कर पोतर मुंहिंजे अचण जो मक़सदु इहो आहे त भर वारे ॻोठ जो पाणी बंदि न कर जेसि ताईं मुंहिंजूं ज़मीनियूं न भरबियूं न तेसि ताईं कुझु बि न थींदी वारे जो पाणी आहे वारे सां हलाए बहितर इन में अथई तूं ॻोठ जो चङो नारी जो हिमायती बणिजी आयो आहीं ग़रीब जा ॿार तूं वञी पंहिंजा कन लिका त बेगुनाह मारिजी न वञी हा सम्झी वए न चङा मुर्सी न कर हलण जी कर
त छॾिया आहिनि ताक़त सां मिलाए। कमदार तहां जहिड़ा त ॻाढ़े बोर ते पंहिंजो ईमान खपाईंदा आहियो, पर यादि रखजांइ जॾहिं कंहिं ग़रीब जी चुल्ह नाहे वरंदी तॾहिं हू तमामु मज़बूत थी वेंदो आहे। सिॼ उन मज़बूती खां बोतार न त पट को धूड़ थी वेंदी। अगरि असांखे हथियार खणण ते मजबूर जंहिं ॾींहुं मूं हथियार खयो उहो ॾींहुं तुंहिंजी ज़िंदगीअ जो आख़िरी ॾींहुं हूंदो। आख़िरी ॾींहुं दरिया खान इहा तुंहिंजी भुल आहे, छो त दादा खान जींदो ई पंहिंजे ढंग सां आहे त दुश्मन खे मारींदो ई पंहिंजे ढंग सां आहे। ग़रीब जा ॿार तुंहिंजी बि हाणे फिटी। वाह गज़ब जी शइ आहे। अॼु त सफ़ा कर थी करी, एतिरा हार सिंगार न कंदी कर, पोइ आशिक न मरी पए। बकवास बंद कर आशिक पुट, मुंहिंजी ज़िंदगी आहे, हार सिंगार कयां या छा बि कयां, तुंहिंजो छा वञे। वणी तुंहिंजी इहा बि अदा वणी, तुंहिंजी सूंह जवानी ते असांजो बि हक़ आहे। मुंहिंजी सूंह जवानी ते सिर्फ़ ऐं सिर्फ़ सालार जो हक़ आहे ऐं मां उन जी आहियां। न इहे कॾहिं बि न थींदो। तूं कुंवार थींदीअ त सिर्फ़ मुंहिंजी, सम्झई? ऐं इहा तुंहिंजी ग़लति फ़हमी आहे, ऐं कुंवार थींदसि त सिर्फ़ सालार जी। भुलिजी बि इहा ग़लती न कजांइ। साड़े छॾींदुसि उहा पलंग ऐं सेज ऐं मारे छॾींदुसि उन घोट खे जेको मोड़ ॿधी ईंदो, मारींदुसि उहे ॼाणी जेके ॼञ सां गॾु ईंदा। मां उन्हनि जूं ख़ुशियूं मातम में तब्दील कंदुमि, मातम में। जेको थियो ॾिठो वेंदो, फ़िलहाल त वञण जी कर, न त छा थींदो, छा कंदी? हा संभाले रख इहे पंहिंजा नरम मुलायम हथड़ा, मेहंदी लाइण जे कम ईंदा। अॼु तुंहिंजो अहिड़ो तहशर कंदुसि जो पूरो ॻोठ ॾिसंदी। सालार सालार पंहिंजी जवानी ऐं सूंह ते एतिरो मगरू न थी। सॾु करे न पंहिंजे कटकू सालार खे। छा कंदो असांखे बुरा सालार खे त ख़बर पए खणी वे सवा। सालार सालार खणी कयो अथई, बुरा पंहिंजे सालार खे त ख़बर पए खणे। छा चिड़ी आहे बदमाशी आहे? मां तोखे घणो बर्दाश्त कयो आहे, हाणे जी अॻिते क़दम खई न त सुठो न थींदी। सालार अॼु त मां हितां वञा थो, पर ॾिसां त तूं हिन फिरकी खे केतिरो थो बचाई। सुन, मां तोखे केतिरा दफ़ा चयो आहे त अकेली पाणी भरण न वेंदी कर। माफ़ी साईं माफ़ी, अॻिते ईअं न कंदसि। चङो चङो ठीकु आहे, खण दिलो त हलूं घर। हाणे हल न घर हलूं, वरी छा थिए। अचु न। हल न पोइ।
एतिरा दफ़ा झलियो आहे त ॻोठ वारनि सां झेड़ो न कंदो कर तॾहिं बि नथो मुड़ी। अदा साईं मां झेड़ो करणु नथो चाहियां पर हरू भरू जेको घाटे में पवंदो उहो त जान बचाइणी पवंदी न। सालार तोखे ख़बर न आहे त बाबर वारा केॾा रहसन आहिनि। तूं हुननि सां मुंहुं न ॾेई सघंदे जेतिरो थी सघे त उन्हनि खां पासो कर। अदा साईं असां त ग़रीब आहियूं पर बेग़ैरत न। अदा साईं को लोफर अचे ऐं सूंहं जो अघु वठे ऐं मां चुप करे बीहां इहा असांजी गैरत न आहे। सूंहं त सूंहं कहिड़ो रिश्तो आहे तुंहिंजो सूंहं सां? अची तो पराई छोकिरीअ करे पाण सां दुश्मनी वधाईंदो। सूंहं सां त मुंहिंजो जीअण मरण जो रिश्तो आहे। मां ऐं सूंहं हिक ॿिए सां प्यारु कंदा आहियूं। इहो प्यार न पर ख्वारी आहे ख्वारी। इहो तुंहिंजो प्यार हिकु न हिकु ॾींहुं तोखे मूंखां जुदा करे विझंदो। सालार तोखां बिगैर मां कोन थी सघंदुसि। अदा साईं अलाह ते रह मूंखे कुझु न थींदो तूं हरू भरू दिलि न ला। अदा साईं तोखां सवाइ हिन दुनिया में मुंहिंजो ॿियो केरु आहे? अदा साईं मां कंधु मथे करे घुमंदुसि बुज़दिल वांगुरु न। माना त मां बुज़दिल आहियां। सालार तोखे इहा ख़बर ई न आहे त हिन दिलि में कई तूफ़ान लिकाई थो वतां। सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु इन तूफ़ान ऐं पंहिंजे किरोध खे तुंहिंजे करे पलियूं थो वतां। अगरि न हीउ तूफ़ान फाटी पवंदो हीउ तर तबाह थी वेंदो। अदा साईं मूंखे ख़बर आहे त तूं बहादुर ऐं दिलेर आहीं पर तोसां इहो वाइदो आहे तुंहिंजे ऐं मुंहिंजे विच में जेकॾहिं मुंहिंजो प्यार बि आयो न त मां पंहिंजे प्यार खे ठुकराए तोखे गले लाहींदुसि। हेठि ॻाल्हियुनि में खटियूं आहिनि वॾो को सियाणो आहे। हाणे ईअं कर वञी हथु मुंहुं धोई मानी खां बुख लॻी आहे। ठहियो ॻाल्हि कर वात पटिया ॻाल्हि कई कान थी अॻई पियो थो नासूं ॻाल्हि कर छाजी मुबारक भोतार बाबर सालार जो पाण में झेड़ो थी पियो आहे ताकनि सां मिलाए। चइबो त ततल तेल ते पाणी हारजी वियो इते रखेसि न दिलियूं झड़ा करे ऐं माण्हू मारे मूं वटि फ़ैसिले लाइ ज़रूरु ईंदा। पोइ वरी मुंहिंजो फ़ैसिलो ॾिसजांइ त पोइ वेही ॾिस त कीअं थो मां हिननि खे टांडा ॾियां। छो तोदा ख़ान जीअंदो ई पंहिंजे ढंग सां आहे त दुश्मन खे मारींदो ई पंहिंजे ढंग सां आहे। भोतार इनखे चइबो आहे त हिकु धक सां ॿ शिकार। वाह तव्हांजी सियासत असुलु ताकनि सां मिलायो। कमदार तो अञा तोदा ख़ान जी सियासत ॾिठी न आहे। हाणे मां हिन ॿिन्हिनि खे एतिरो त ज़लील कंदुसि जो ॿलियूं अधमल में खपाए ऐं कोठ छॾण ते मजबूर थी वेंदा। कमदार इन बार खे थधो थियणु न ॾिजांइ छो त तोदा ख़ान जीअंदो ई पंहिंजे ढंग सां आहे त दुश्मन खे मारींदो ई पंहिंजे ढंग सां आहे। भोतार साईं पेट्रोल तव्हांजो ऐं तीली मुंहिंजी ईअं करे सम्झ त इहा बाहि ॿरंदी रहंदी ऐं ताकनि सां मिलंदा रहंदा। भोतार मिलंदा रहंदा। शाबाश कमदार शाबाश। असुलु रांदि खेॾण जो मज़ो ई त हाणे ईंदो। ॼट जे पुटनि पाण में झेड़ो करे असांखे माण्हू मारण लाइ मौक़ो ॾिनो आहे। एतिरा त लाश विसाईंदुसि जो ॻोठ वारा लाश ढोए थकिजी पवंदा। छो त दोदा ख़ान जीअंदो ई पंहिंजे ढंग सां आहे त दुश्मन खे मारींदो ई पंहिंजे ढंग सां आहे। भोतार साईं जेसीं ताईं ॻोठ में को फॾो फसाद नथो थिए असुलु मानी हज़म नथी थिए बाबा। ताकनि सां मिलाईंदो बाबा। कंदर तूं वेठो ॾिस त दोदा ख़ान छा थो करे ॾेखारे। छो त दोदा ख़ान जीअंदो ई पंहिंजे ढंग सां आहे त दुश्मन खे मारींदो ई पंहिंजे ढंग सां आहे।
कारे तो नहीं अचो काली अॼु सालार जी ज़िंदगी जो आख़िरी ॾींहुं आहे बाबर होश में अच जोश में अची पंहिंजो होश न वञाए मुंहिंजे होश खे जोश जा ताला लॻी विया आहिनि जेसीं ताईं सालार खे मौत न ॾींदुसि तेसीं ताईं सुख जो साह न खणंदुसि बाबर जिकी शइ न सां कटिजे उते छुरी न हलाइबी मूं तुंहिंजो मतिलबु कोन सम्झो बाबर ॻाल्हि सिधी आहे सूंहं बि तुंहिंजी थी वञे ऐं सालार बि मरी वञे हुन ते बंदूक जो न सौ सिधो दिलि जो वार करींसि छो त सूंहं जो पीउ मवाली ऐं ॿियो लालची वणी तुंहिंजी इहा ॻाल्हि बि मूंखे वणी हाणे हुन बच्चू मवाली जे आॾो एतिरा त नोट उछलाईंदुसि जो इनकार जो सोचे बि न सघंदो पोइ सूंहं मुंहिंजी ॿाहुनि में हूंदी सालार लड़ियुनि ऐं रांबाटुनि में हूंदो हाणे ख़बर पवंदसि त बाबर सां मुआदो अटकाइणु केॾो ॾुखियो आहे इहो सही आहे पर हर क़दम संभाले खणजांइ ऐं दुश्मन खे कॾहिं कमज़ोर न सम्झजांइ सालार केॾी महिल बि साम्हूं अची सघे थो वणी तुंहिंजी इहा ॻाल्हि बि वणी हाणे जे साम्हूं आयो त मुंहुं ॾिसंदे छो त मुंहिंजे अंदर में बदिले जी बाहि थी ॿरे जेका मां सालार जे रत सां विसाईंदुसि सालर मूंखे ख़ौफ़ थी पियो आहे किथे इहो बाबर तोखे नुक़सान न पहुचाए चरी प्यार करण वारा डिॼंदा न आहिनि ऐं कलो की मार त बाबर खां विसरी बि न हूंदी पर पोइ बि पंहिंजो ख़्यालु कर मूंखे कुझु बि न थींदो जेसीं ताईं तुंहिंजो साथ आहे मूंखे मौत बि नथो मारे सघे मरनि त तुंहिंजा दुश्मन का महिल पुछी न ईंदी छॾे न ॻाल्हियुनि खे अॼु त प्यार भरियूं ॻाल्हियूं कयूं जंहिंसां रूह खे राहत ऐं दिलि खे सुकून मिले सालर अॼु अलाए छो ॾाढो थो वणी दिलि जी चवे त तोखे भाकुर पायां ई चुमियूं ॾियां असांजा अहिड़ा नसीब किथे जो महबूब जे भाकुर पाइनि जाई सच थी चई तुंहिंजी जवानी जो कसम उते लाइ कहिड़ो जादू कयो अथई जो उथंदे वेंदे ई तोखे यादि कंदी आहियां इहो तुंहिंजो प्यार ई त आहे मां तुंहिंजो दोस्त आहियां तूं त मुंहिंजो प्यार आहीं पर जेकॾहिं तोखे को काफ़र बि ॾिसंदो न त मूर्ति सम्झी तुंहिंजी पूॼा कंदो बसि एतिरी तारीफ़ न कर न त मां मगरूर थी वेंदीमांइ तुंहिंजी इहा अदा ऐं हर हिकु अंदाज़ नाज़ नखरा ऐं हरणी जहिड़ी चाल मुंहिंजो मन मोहे विधो अचु त हथ हथनि में ॾेई ऐं पंहिंजे प्यार जो इज़हार कयो एक
हाणे मां हलां थी घर भाउ बि अकेलो ऐं बाबो बचण आयो आहे हेमू ख़बर पई आहे त बाबर वारनि जो झेड़ो थी पियो आहे। राणा तोखे त ख़बर आहे सालार जो तो जवान आहे हरू भरू कंहिंसां झेड़ो नाहे कंदो। हेमू हूअं बि सालार हरू भरू कंहिंसां नाजाइज़ ई नाहे कंदो। लॻे थो त इहो टरू बाबर हरू भरू ॻिची में पियो हूंदुसि। उहे त घटि सालार बि कोन कंदसि। सुभाणे रूबरू हली मिलूंसि था सॼी हक़ीक़त जी ख़बर पइजी वेंदी। सही थो चवीं यार खे अकेलो नाहे छॾिणो छो त सालार वांगुरु असां बि यारनि जा यार आहियूं। अचो त हलूं। मासूं काॾे वई हुई हिते बुख ते असां ॿिन्ही जा तराई लॻी आहिनि। पचा के 20-25 ड्रगड़ ते खाऊं असां ॿई तो को पेट ढो कयूं अड़े मिलाए ताड़ो। बाबा वई हुस मां सिमड़ा वारनि ला तू वे त मां मानी पचाए थी अचां। धीअ अञा हाणे मानी पचाई थी मथों छेणा पियल आहिनि असां मानी खाधी अड़े मिलाए ताड़ो। बाबा थोरो सबर करण बि सिख। नेरानी त 4 पराठा खाधा अथई ऐं चांहि जा प्याला पीता ऐं 1.5 मानी रातो की बि ॾिन में सेके उहा बि खाई वे। मां उहा मानी त मां चखी ॾिठी त लूण कीअं हाणे ॻाड़ी न वञू थी वञी मानी पचाए अड़े छोरा मिलाए ताड़ो। अजी दे यार गाल के उठ मानी पचाए बुख लगी आहे ते खाऊं। हा दा हा पचाए थी वठां रगो थो रड़ियूं थोरो बर्दाश्त करण बि सिखो। अम्मा बस तूं असुल सफ़ा मां ते वई आहे बस मूं ते वियो त हे हिकिड़ो सांड्रो निभागो मूंसां गॾु बि खाए थो पाण बि खाए थो। अब्बा अम्मा जो सिर खई हा लॻे थो मुंहिंजे पोयां अची पियो ई। ईअं ई सम्झ मानी वक़्त ते न मिलंदी त पोइ साटो त ॾींदोमांव न। ईअं पुट मिलाए ताड़ो। बाबू मानी पचाइण खां सवाइ छॾींदो ई कोन उथी वञी मानी पचाया। पोइ ईअं मां सदको वञाए तूं मानी कबो पचाए असां 2 ॼणा न 3 ॼणा बुख ते आहियूं पोइ ॿिलो बि वीचारो असां सां गॾु बुख ते। हाणे जरा वाछियूं ई फिरी वई अथई लॻे थो मां वांगुरु मथाणी चटींदे लाइ छा मिलाए ताड़ो। हाणे बि सफ़ा असुल चूती ढेंकलो खणी तुंहिंजे काकड़े में विधई तॾहिं त गिराड़ियूं फिरियूं थी मिलाए ताड़ो। वालेकुम सलाम। सजना खान मस मोह ॾेखारियो अथई कीअं भुलियो आहीं ॾेता अलावाल। मोहतार साईं सजना आहे वॾो माण्हू ॿिए कंहिं ॾींहुं बि मोह कोन थो ॾेखारे। मां सम्झां थो त ज़रूरु को कमु पियो अथसि असुल ताक़त सां मिलाए बाबा। तारा पंहिंजी ज़बान खे डंदर अंदर काबू रख तुंहिंजी ज़रूरत न आहे ॻाल्हाइण जी। मोहतार साईं हिन दौर में हर को खाने खाना आहे केर भी कंहिंजी परवाह नथो करे पर असांजे वॾनि जो इहो ई चयल आहे जेको बि कमु कयो त ॻोठ जे चङे खां सलाह वठो। इन लाइ मां तव्हां वटि हली आयो आहियां। थोरनि लफ़्ज़नि में घणो कुझु चई वियो आहे हाणे इहो ॿुधा त मसइलो छा आहे। मोहतार साईं इहो बाबर जेको वधे थो ॻोठ में बदमाशियूं कंदो उन ॾींहुं बि सूंहं पाणी भरण वई उनजो रस्ता रोक कई अथई ऐं मुंहिंजे भाउ सां मुंहुं मारी कई अथई उनखे थोरो लगाम ॾियोसि त सुठो आहे। सजना खान केर बि कंहिंसां बेवाजिबी नाहे कंदो कुझु त मसइलो थियो आहे न। मोहतार साईं हिन वारो भाउ ऐं बच्चू वारी छोरी सां टक टकाटक मुंहिंजो मतिलबु त ॿई पाण में प्यार कंदा आहिनि। कमदार ज़बान संभाले ॻाल्हाए न त छा कमदार सां विढ़ंदे। कमदार खे अखियूं ॾेखारण खां बहितर इहो अथई त बच्चो खां साम्हूं वठी वञी भाउ खे परणाए उहो ई मसइले जो हल अथई। मोहतार साईं तव्हांजी वॾी वॾी महिरबानी जो तव्हां सलाह ॾिनी मोकिलणी न आहे। अल्लाह हाफ़िज़। मोहतार साईं
तव्हांजी इहा ॻाल्हि मूंखे सम्झ में असुल न आई भोतार। असुल ताकनि सां मिलाईंसि। हा कंगार एॾो जिन से बि तो हुजी न त तूं हिते वेठो हुजी ऐं मां हिते हुजां। भोतार साईं मञणो पवंदो त वाकई शैतान जा अब्बा ताकनि सां मिलाई। हा कंगार तूं वेठो ॾिस त नवं टिण जी रांदि मां कीअं थो खेॾां। सजण बि ख़ुशि आहे त भाउ खे परणाईंदो ऐं मां हुनजी दाव लाईंदुसि। हुन ॼट जे पुट खे ख़बर ई नाहे त हिन मैदान जा खिलाड़ी असां ई आहियूं। छो त दोदा खान जीअंदो ई पंहिंजे ढंग सां आहे त दुश्मन खे मारींदो ई पंहिंजे ई ढंग सां आहे। बस हिक जे लाइ हूंदो इश्क आहे ॿियो दिल में आणिण शिरक आहे। इहो ई मुंहिंजो ईमान आहे। हिकिड़ो ख़ुदा हिकिड़ो ख़ुदा हो हिकिड़ो ख़ुदा हिक ज़िंदगी हिकिड़े साईं आहे दिल लगी। नाहे लाज़मी हथ जो छुअण नाहे लाज़मी हक़ जो ॾिसण नाहे लाज़मी हथ जो छुअण नाहे लाज़मी। जिते रूह जो रिश्तो ते जिते रूह जो रिश्तो ते साम्हूं हुजण नाहे लाज़मी। ईंदो ख़ामोशी में बि सॾु आहे पर हूंदे बि जेको गॾु आहे थियणो न सो मूंखां तर्क आहे। हिकिड़ो ख़ुदा हिकिड़ो ख़ुदा हिकिड़ो ख़ुदा हिक ज़िंदगी हिकिड़े साईं आहे दिल लगी। साण मिलंदो ऐं नई कोशिश साण थींदो आहे। न ख़्वाहिशुनि साण मिलंदो ऐं नई कोशिश साण थींदो आहे। कोई कोई थो हितड़े अघे कोई कोई थो हितड़े अघे
हर कंहिं से को नई दुआ ही अमल त आहे उहो अमल जिते रूह ॾे थो रते अमल बस एतिरो ई त फ़र्क़ु आहे हिकिड़ो ख़ुदा हिकिड़ो ख़ुदा हिकिड़ो ख़ुदा हिकु ज़िंदगी हिकिड़े साईं आहे दिल लगी सनागर को अगर आहे इश्क जावेद मौजूज़ो हाँ समझे सनागर को अगर आहे इश्क जावेद मौजूज़ो सुख पांजी जा आहे मगर सुख पांजी जा मगर तकलीफ़ जो पांजो मज़ो किन जी नज़र में हूंदी ख़ता पर मां मञा रब जी अता बदलाए छा को वल्क हिकिड़ो ख़ुदा हिकिड़ो ख़ुदा हिकिड़ो ख़ुदा हिकु ज़िंदगी हिकिड़े साईं आहे दिल लगी बस बाबर बस एतिरो शराब न पी तुंहिंजी सिहत लाइ नुक़सानु आहे वधीक नशा बर्दाश्त न कंदे शराब जे नशनि खां वधीक त नीअ जा नशा आहे सूंहं जे नशनि त मूंखे मस्तु करे छॾियो आहे सूंहं खां सवाइ मां नथो रही सघां सूंहं मुंहिंजी जान मुंहिंजो जुनून मुंहिंजो इश्क मुंहिंजी आतिश ऐं ज़िंदगी आहे बाबर हुकुम कर त सूंहं खणी तुंहिंजे बिस्तरे जी ज़ीनत बणायां माफ़ कजांइ दोस्त पर सूंहं जे बारे में मां ग़लति नथो ॿुधी सघां जे इहा ॻाल्हि हुजे हा त सूंहं कॾो को मुंहिंजी ॿाहुनि में हुजे हा यार वाकई अॼु ख़बर पई तूं सचो आशिक़ु आहीं माफ़ी तोखे न मूंखे वठणु खपे मूंखे इहो ॿुधाए त सूंहं खे कीअं हासिलु कयां उन खां बग़ैर मां मरी वेंदुसि यार मरनि तुंहिंजा दुश्मन पर मूंखे ख़बर पई आहे त सूंहं जो पीउ ॾाढो लालची आहे मूंखे पक्का पैसा ॾिसी इनकार न कंदो वणी तुंहिंजी इहा ॻाल्हि बि मूंखे वणी पर हिन कम में देरि न आहे करणी बता रहा हूँ मेंदली उम्र करे है वैसे संखेर जो उम्र अल्लाह नसीब किया खैर हम करे मोटी है शुक्र अल्लाह मुबारक हुजे मुबारक होता रहे असां लाइ का तस्बीह
ओ मदीने जो पानी का बियरी का सुखरी पाखरी असल ताकन सा मिलायो से बाबा आंधी है नहीं तो आंधी लाभी ना खेत करे आंधी है साईं मानी तैयार है हलो तो अवल मानी खाऊं ओ थारी ताकन सा मिलायो अच्छा से मानी हलो बाबा ओ मासू पचाए के 20-25 ढकड़ त हाँ झल क्यों ओ अगते ॾिसंदा थी अड़े मिलाए ताड़ी हाओ अब्बा हाओ सबर कर बाहे त बारियां रुगो भुख थन 24 कलाक 25 मानियूं खाईंदो तोबा अबा अदी दी दे मरु अटे नो ना नियो बिन रोले एती दी न मानी न का गुर कत का मा बिका बुका मारे न रे मा अड़े तू बस त कर जा मसे त पाण खे संभालियो आहे माणे मरी वई तोखे छॾे वई हाणे तुंहिंजो किरोध लॻे थो माणे जो रूह तोमें पहुची वियो आहे मिलाए ताड़ो वालेकुम सलाम अरे बाबा सजण तूं आजा वे बाबा वे खैर कुछ सफ़ा मज़े में दुआ आहे तव्हांजी अदा सजण ख़ुशि आहियो ऐं घर ॾे बि ख़ैर आहे हवा केरा तव्हां ख़ुशि आहियो न ओ मासू वारो कर चांहि ठाहे भाऊ सजण लाइ पर इहो ॿुधाए खंडपति त अथई न मिलाए ताड़ो अदा बचियल मुंहिंजे अचण जो मक़सदु इहो आहे त मां सूंहं जो संग पंहिंजे भाउ सालार लाइ वठणु आयो आहियां मूंखे उमेदु आहे त तूं इनकार न कंदे अदा सजण इनकार छो कंदुसि पंहिंजो पाण में आहियूं पर यार तोखे ख़बर आहे न मुंहिंजी हाल जी तोखां संग जा पैसा कोन थो वठां बाक़ी तोखे त ख़बर आहे त असां ग़रीब आहियूं बसि सिर्फ़ु ॾाज ॾावण लाइ 5-6 लख ॾिजांइ कीअं मिलाए ताड़ी पोइ बचल खाना तूं पैसनि जो फिक्र न कर तूं जेके पैसा चया तोखे मां ॾींदुसि मां 2-3 ॾींहंनि में तोखे पैसा ॾेई वेंदुसि पोइ मां सालार जी तव्हां तारीख़ वठी ईंदुसि अब्बा सजण तूं दिलि जाए कर अलाह भलाई कंदो मिलाए ताड़ो अड़े परते मुंह करे वे नज़र आने आ तुंहिंजे लाइ खयूं थी अचे चङो बचल खान हलूं था अलाह भाई मिलाए ताड़ो अरे तूं सिर्फ़ हुकुम कर हिन बाबर खे लेटाए छॾियो तो जान बि कुर्बान आहे उन ॾींहुं जेका हुन सां थी आहे न त हू सुधरी वेंदो न त पोइ बि परे ॻाल्हि न आहे इज़त वारो उहो बाबर सालार इहो पैसे जे ज़ोर ते हलंदो आहे बाक़ी कंदो कुझु बि न आहे सालार छेड़ो ठीकु न आहे हिकु ई ॻोठ जा मसइले खे वधाईंदासीं त मसइलो घणो वधी वेंदो जी अञा बि न मुड़ियो न त अहिड़ी कंदासीं जो ॾियनि खे ॾस ॾींदो पोइ जेको थियो ॾिठो वेंदो सालार हिकु त दादलो ॿार ॿियो त पैसे जो ज़ोर अथसि हिन जो सुधरणु मुश्किल आहे फ़िलहालु हिकु मौक़ो ॾेई था ॾिसोसि पोइ बि न त परे ॻाल्हि न आहे तव्हां जल्दबाज़ी न कयो सालार चई त सच थो यार जेॾी महिल बि असांखे ज़रूरत पई त असां तुंहिंजे लाइ हाज़िर आहियूं दोस्तो तव्हांजी महिरबानी अचो त हलो
लिकां बीठो आहियां। सालारा पहिरियां तूं पंहिंजूं अखियूं बंदि कर पोइ तोखे मां ॿुधायां। ठीकु आहे दा, मां पंहिंजी अखियूं बंदि थो कयां। अदा कहिड़ी ख़ुशी में मिठाई थो खाराई? हा सालारा, मां तुंहिंजे लाइ चाचे बचियल खां सूंहं जो रिश्तो वठी आयो आहियां। हाणे त ख़ुशि आहीं न? अदा साईं, अलाह साईं तव्हांखे वॾी हयाती ॾे। ॿाहिरि हुजनि त तोजे। मां अबे अमड़ खे त कोन ॾिठो हुयो, पर उहा कमी बि तव्हां पूरी करे छॾी। बसि अदा सालारा बसि, छा तूं मूंखे बि रुआरींदे छा? हीउ त सूंहं जो रिश्तो हुयो, पर तुंहिंजे लाइ मूंखे अगरि आसमान तो तारा लाहिणा पवंदा न त मां पंहिंजे भाउ लाइ उहे बि लाहे अचां हा। अदा साईं, मुंहिंजी हिकिड़ी ॿी ख़्वाहिश आहे, जीअं पूरी कयो त मां ॿुधायां। हा हा, तूं चओ, जेका बि तुंहिंजी ख़्वाहिश आहे न उहा मां पंहिंजी अखियुनि सां पूरी कंदुसि। चओ मुंहिंजा भाउ छा थो चवणु चाहीं? अदा साईं, मुंहिंजी इहा ई ख़्वाहिश आहे त तव्हां हिकु दफ़ो ॿीहर शादी कयो। न मुंहिंजा भाउ न, शबाना जे मुंहं खां पोइ मूं इहो ई कसम खयो हो त मां शादी न कंदुसि। तूं हाणे हल अंदरि, हली आराम कर। मां वॾो ख़ुशि नसीबु आहियां जंहिंसां प्यारु कयुमि ऐं उन खे जीवन साथी बणायो। इंशाल्लाह जल्द मुंहिंजे हथनि ते मेहंदी हूंदी तुंहिंजे प्यार जी, ऐं असां हिक ॿिए जा जीवन साथी थी वेंदासीं। तुंहिंजी इन ॻाल्हियुनि जो त मां परस्तार आहियां। दिलि थी चवे त तोखे साम्हूं विहारे तुंहिंजो दीदार कयां, तोसां प्यारु कयां, हिकु पल बि पाण खां तोखे धार न कयां। सालार, मूंखे एतिरो प्यारु न ॾे, किथे मां चरी न थी वञा ऐं रेगिस्तान में वता रुलंदी ऐं सालार सालार चवंदी। प्यार त तोखे मां ॾींदुसि, पर उहो बि शादीअ खां पोइ। जो तूं तंग थी चवंदी त बसि बसि बसि, पर पोइ बि मुंहिंजो ड्रव न थींदो। वॾो को सिकड़ो इहा त मूंखे बि ख़बर आहे त प्यार इंसान जी ज़रूरत आहे, पर हिते प्यार तुंहिंजी कमज़ोरी आहे। प्यार बिना ॼण इंसानु अंधो हूंदो आहे। हाणे थोरो उते अच त तोसां प्यारु कयां ऐं भाकुर पियां ऐं मिठियूं ॾियां। एॾो प्यार बि न कर जो ॾे जा माण्हू ॾिसी वठनि ऐं तोखे मूंखे जुदा न करे छॾनि। तुंहिंजो हुजे साथ पोइ मोकिल आहे सभ खे, असांजी जोड़ जी पारत आहे रब खे। ॿुधो न अथई त दुनिया जी नाहे परवाह, सोना तोॾे ख़ैर हुजे। हथ हथनि में ॾेई, अखियूं अखियुनि में रलाए तोसां दिलि जी ॻाल्हि।